भाई जय जोहार। आप एल खोजत खोजत आवत रे भैया। ए दादा, त एक्सीडेंट कर दे रहे कका। देख सकत हो संगवारी हो, फाइनली हम खोजत खोजत आज धनेश भैया ला कैमरा में कैद कर लेन पूरी तरीका से, ठीक है ना। एकर फैन फॉलोइंग मन देख सकत हो, पूरा घेर चुके हैं। बहुत खोजत खोजत आए हैं भैया ला, ठीक है ना। अउ अच्छा, आज हमर लक्की किस्मत रहिन कि बाहर गे रहिन ते ना, आज आइन हवय, ठीक है ना। देख सकत हो। बाकी कहाँ घूमत हस एकदम? एक मिल गए संगवारी हो, फाइनली काका मिल गए हमार। एक तो कौन काका रहिस हे, भूपेश काका रहिस हे, दूसरा तय फेमस है, ठीक है ना। तो बहुत मुश्किल में काका मिलिस रे दादा। कहाँ कहाँ में खोजत नहीं आवत हन, ठीक है ना। भाठा गांव से भाई हम खोजत खोजत आवत। ओ, काका मिल गए फाइनली। तो संगवारी हो, जेन शख्स मन पूरा इंस्टाग्राम और सोशल मीडिया में पूरा धूम मचाए हे, वो शख्स मन ला आज मैं कैमरा में कैद कर चुके हैं। अपन देख सकत हो, धनेश भैया हे और काका हे, ठीक है ना। आज मिलेन, बहुत अच्छा लगा था, इसी हमन से मिले बर आए हन। भैया कुछ बोलना चाहत हा अपन सब्सक्राइबर, अपन चाहने वाला श्रोता मन ला? भाई मन इतना दूर से आए मिले बर, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ मैं आप मन ला बहुत कुछ बोलूँ, लेकिन ओकर समय नहीं है। ठीक? अच्छा काका, आप मन कुछ बोला? नहीं, मैं कुछ नहीं बोल सका हूँ, मोर धनेश जी बोल दिस। अच्छा। वैसे ही है। अच्छा। धन्यवाद। तो संगवारी हो, कुछ प्राइवेसी की वजह से भाई मन नहीं बोल पावत है, ठीक है ना। तो नेक्स्ट वीडियो में पूरा ए टू जेड जानकारी आप मन ला देबोन, भैया मन की इंटरव्यू आए, वीडियो आए, हर कुछ आए, ठीक है ना। तो एक बहुत बड़ ब्रेकिंग न्यूज भी देबोन, ठीक है ना, बहुत बड़ धमाका करने वाला है भैया मन। धनेश भैया मन से मिले बर आ रहे हैं, धनेश और काका से, है ना। जैसे आप सब मन जानता हो, बहुत ही ज़्यादा भी इंस्टाग्राम में फेमस भी है, ठीक है ना। और हम आए रहे हैं काका से मिले, बहुत अच्छा लगिस हे, दुकान उकान भी यहाँ पर ज़बरदस्त तरीका से देख सकत हो, ठीक है ना। यहीं पर मिल गिस हे काका मन, तो वीडियो वीडियो बनाए हैं ना, हम फाइनली जात हन, ठीक है ना। अब कुछ रीजन के वजह से बाइट वाइट नहीं दिस हे, लेकिन आप मन ला हम सरप्राइज अपन चैनल के जरिए से जरूर देन।